अरे अरुण, सकरात आ री, चल मंडी चल के पतंग लेके आ। हाँ यार, सब पतंग उड़ाए गाँव में भी यार। हाँ, हाँ, चल पतंग लेके आ और ऐसे उड़ाएंगा कि आसमान में अंदर तक पहुंचा देंगा। फुर्र। ओ, मांजो लेके आना है। हाँ, सबसे ऊपर तो म्हारी पतंग जाएगी, सबसे ऊपर। दूसरे नंबर म्हारी जाएगी फिर। हाँ। चल, चल, पहले पतंग लेके आ यार दुकान पे। अरे भैया, पतंग मिल जाएगी? चलो, तो पतंग की दुकान दिख री, जूता है, दूं कई, हैं? अरे, तभी तो डरा दिया, जूतो बताए। दन कैसे सकरात करके भेजो खावा आ गया। अच्छा। अरे, अब उन्होंने जूता लगा नहीं चलेंगे रे पतंग लेने। अबे, तो जूतो लेकर दौड़े, डराए दादा। अबे तो दूसरी दुकान में चलेंगे पतंग लेने। चलांगे किराना दुकान पे बना पे। हाँ, हाँ, किराना। है नहीं? हाँ यार, सब पतंग उड़ाए गाँव में। और है नी, मगज तिल्ली और गुड़ का लड्डू बनाया है, पर खाने में ऐसा लगे यार, कई बताओ तुम्हारे यार, बस घर का एक एक लड्डू थे गिनती का यार। ए, म्हारा घर लड्डू बन रहा है? अरे, तो म्हारा घर क्या हलवा बन रहा है? म्हारा घर भी तिल्ली, गुड़ का और मूंगफली का दाना का लड्डू बन रहा है। पण हाँ, घर वाला दे तो एक एक, पण मैं कई करूँ, घर का जैसा घर से बाहर जाए, धीरे से मैं, अच्छा, रोटी में हाथ चलाऊं, मैं खेल लूं, और जेब में धर के ना चुपचाप बाहर आके खा लूं, बस खेल लूं खेल और कई। अब असो खेल मैं खेल लूंगा, जाऊँ घरे मैं भी यार, है नी? पहला पतंग ले ला अपन। हाँ, चल, और पतंग उड़ाएंगा ना, आसमान में हेड़ दांगा पतंग के। चलो, चलो, चलो। है नी? हाँ, हाँ। अरे अरुण, लड्डू वड्डू तो अपन खाता रहा, चल पहले चल के पतंग ले, पतंग खत्म हो जाएगी दादा दुकान पे। हाँ, गाँव में सब छोरा उड़ाए पतंग यार। हाँ, ले चल, चल, चल। चला यार। हाँ, जल्दी चल। सबसे ऊपर तो म्हारी पतंग जाएगी अंदर तक। लांगा 10 वाली पतंग, बड़ी वाली। अरे हाँ, बड़ी वाली लांगा। और धागो तो ऐसो लांगा, दौड़ लो रस्सो। बिल्कुल। टूटे ही नहीं हो। मजा नहीं आया पतंग उड़ाने में, छोटी में यार। देखो, किराना दुकान आ गई, हाँ, मिलेगी पतंग। पतंग देखो नी। तो भैया, पतंग मिल जाएगी कई? हाँ, मिल जाएगी ना, बस एक ही पतंग बची है। एक ही पतंग बची? फिर तो यार पतंग मैं ही लूंगा। अरे नहीं, मैं लूंगा पतंग यार। अरे तो भैया, कितना की है पतंग? अरे भैया, ये पतंग बस 5 रुपए की है। 5 रुपए की? बस तो 5 का 10 दो, पर पतंग तो मैं ही लूंगा यार। अरे 10 का 20 दो, पतंग मैं लूंगा। अरे मैं 10 का 50 दूंगा। अरे मैं लूंगा पतंग। अरे लड़ो मती, पतंग एक ही बची, दोनों में से एक कोई भी ले लो। अरे पतंग तो मैं ही लूंगा। तो कितने पतंग मैं लूंगा? अरे एक बार ना समझ में नहीं आएगा तो। ओए, पतंग मैं लूंगा, ओए। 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 अरे लड़ो मती, जो जितना ज्यादा पैसे दे वो पतंग ओके दूंगा मैं। अरे पतंग तो मैं ही लूंगा। अरे पतंग तो मैं लूंगा। अरे तो कितना रुपया थाकन देनी? दे रो मैं 10,000 रुपया। अरे थाकन 10 है तो ये ले म्हारा 20,000 रुपया। तेरा पतंग तो मैं रखूंगा, 20,000 रुपया दिया मैंने, 20। 10,000 दे पतंग के, मैं रखूंगा पतंग के। अरे पतंग मैं रखूंगा। मैं रखूंगा। मान जा, फट जाएगी। देख, पतंग रखूंगा, पतंग मैं रखूंगा। फाड़ दी नी? फाड़ दी। क्यों फाड़ दी पतंग? अरे पतंग याने फाड़ी, याने। पतंग तो याने फाड़ी है। अरे पतंग मैंने फाड़ी, तू दे पैसा। पतंग तूने फाड़ी, पैसे का उनका बड़ा। पैसा तू दे, मैं तुम्हारा पैसा उठा लूंगा। फाड़ी। पैसा तो जा, पैसा दे। अरे 5 रुपया को चूनो लगा रे, सकरात करके भाई, तो अच्छी मैं एक सकरात बना दी यार, फोकट चूनो लगा दियो।